जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। तो लगे नम इन्ना जस्टिन एक्कस गही जीवनी के बारे नू अख़ना गही चिहुट नन्दत। काहे कि नम्है जेएसएससी परीक्षा नू ई सब टूड़ुर बचउर ते भी बहुत सवाल मेनी। इसीलिए नम धीरे धीरे होरमा टूड़ुर बचउर के बारे में अख़ना गही चिहुट ननोत। नीम पुना रअदर होले ई चैनल लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। तो लगे एन ओरे नन्दन जस्टिन एक्कस गही जीवनी गही बारे नू। जस्टिन एक्कस गही कुन्दुर होना ईस्वी चान 1931 नू असम राजी गही गयगंगा पद्दा नू मंजकी रहचा। असम राजी ता खिलपायतन तम्बस एरा सहा पोल्लास दरा ईस्वी चान 1937 नू तंग्है अद्दी पद्दा केमटे टोंका टोला गुमला किर्रियस। ईस गही जिया नू तंग्है आलर गे अरा कुँड़ुख़ कत्था गही लोला चोन्हा तंग्यो गही दुदही संगेम इत्तकी बरचकी रहचा। ईस गही टूड़ना बचना चैनपुर मिशन ता लुरकुड़िया नू मंजकी रहचा। मैट्रिक गही बिड़नन कट्टियस दरा टूड़ना बचना गही नलखन अम्बियस चिच्चस। डंडी पाड़ना अरा अस्सानु मानिम खरा पिंगल अरा पंखराज रहचस। ईस जस्टिन एक्कस डंडी पाड़ना गुट्ठिन भी अका बहुत ईस हन्नी एन्देर बअनर बहुत आगे रहचस। ईस गही दिम टूड़का अरा पाड़का डंडी इदा तो अलखा अमके अस्पैंड़ा अरा पोसओर तली तली। मानिम इबड़ा डंडी पाड़ुर अरा मेनुर गही जियन एबसर खच्ची। ईस गही दिम टूड़का कुँड़ुख़ कत्था नू नम्है एड़पा उपन्यास पुथी 1987 ईस्वी चान नू पुना किचरी कुरर खोड़हा मझी नू बीड़रा। एका सहेबस मानिम ई पुथी नू तंगआ खज्ज ता रसचका बसचका कत्थन दिम पोरे पोरे परकला बेसे उइकस रअदस। एका सहेबस 10 अगस्त 1906 ईस्वी चान नू गुरु नानक अस्पताल नू सौंसे उल्ला गे खन मिंखदस चिदस। तो नाम अक्कुन ईरकत एका जस्टिन एक्का सहेबस गही बारे गही जीवनी के बारे नू अक्कत। तो इते इदिन भी मेनी चिई कि एक्का सहेबस एका चान कुन्दरस। तो ईस 1931 नू कुन्दरस। एका राजी ता रहचस, तो असम राजी ता रहचस। और ईस गही बओर की एकदा डंडी हकी, तो अलखा अमके, अस्पैंड़ा, पोसओर, ई सब हकी, इदिन भी याद उइना रई नमा गे। और इसन फिर ओन्टा ईस गही दिम टूड़का कुँड़ुख़ कत्था नू नम्है एड़पा उपन्यास पुथी 1987 ईस्वी चान नू पुना किचरी कुरर खोड़हा मझी नू बीड़रा। तो इदिन भी नमा गे याद उइना रई, ई सब हुरमित नम्है कुँड़ुख़ गही सवाल नू बरई। और ईस गही जियान एका चान मंजा इदिन भी याद उइना रई। तो ईस गही जियान 10 अगस्त 2006 ईस्वी चान नू गुरु नानक अस्पताल नू सौंसे उल्ला गे खन्नन मिंखदस चिदस। तो इन्दा बग्गे याद उइना रहचा ईस गही बारे नू। तो लगे तो बढ़िया लग्गो होले लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके और होरमारिन दव उल्ला।